अइसे एक दारी दिन भर गिंजरही बोकर्रा मन हा। अउ आज भर एदे देखे ल कहा त जियान परत हे टूरा मन ला। ए टूरा जिंदा भूत ला कहा न रे भाई गुठलू, कहीं निपोर तो नइ करत हे। तोर कान में का पथरा गोंजा गे हे रे? घर डहर काम हे कि कहा त तोला काई असन लगत हे? फेर तुहर पोंगा रेडिया चालू हो गे रे। जब तक के पंडा नइ आही तब तक के तुमन दुनों कोई ले में रहे लगही, बता दे हूँ मैं। अउ तैं हा होटल में भजिया खाय ल जाबे न रे? तोर असन कायर कपट नइ हों रे ढुलेना। मोर घर में एकदम हे जरूरी काम हे, तेखर सेती जावत हों। आ ना रे सारे ठेकला, के घंटा म आबे ते। हाँ, चल रे जिंदा भूत, जाबो। अउ मोर बात ला सुन ले रे ढुलेना, तहाँ जाबे रे। फेर तोर काय खंगे हे रे? एक कनी खाली देखही त साले खस ले आ जही काम बुता तियारे बर। वाह रे उखानू चंद, कोन से मारते हैं पहाड़ बुता करे ल जाथस रे? तेन में टाय टाय गोठियावत हस। ओ, नींद ह पर गे रे। कहाँ निपोरी इहाँ नींद ह परही रे भाई गुठलू? इहाँ मच्छर के चवई के मारे साले गोड़ हाथ ह फूल गे। अउ तोर नींद ह पर गे का रे ढुलेना? कइसे चिंव चांव नइ करत हस रे? मैं हा तोला कुकरी पीला दिखथों रे, तेन में चिंव चांव करत रहूं रात भर। दुर्गा मैया ह स्थापना हो गे, अउ ए पंडा कहाँ चल दे हे रे ढुलेना? तमाशा लगा के रखे हे। ओह तो सुबेच ले दतोन धर के अउ लुंगी पहिन के अपन खेत डहर देखे ल चल दे हे रे भाई। अरे यार, यहू निपोर के कका हे ना, पंडा बने हे, खेत खार ला देखे ल गे हे। 9 दिन ले खेत खार नइ जातिस त का निपोर हो जातिस ओखर। काला बताओं भाई गुठलू, ए पंडा बने हे तेन कका एकदम कटकटहा बनी हवे कमाए धमाए बर। एक कन टाइम मिलथे तहन झार खेते डहन जाहूं कथे। रहा पंडा कका ल आवन दे रे, तब फेर ओखर मजा ल बताहूं। हाव, हाव, आवन तो दे, नंगत के खिसियाना हे। ले ता पंडा आही ता मोला बताबे, हाय रे ढुलेना, ओतका ल मैं घर कोती जावत हों। वाह, त महूं ह घर कोती जावत रे भाई, मोर दाई ह पताल मंगा हे, त लेगे बर आ हों। वाह, त सबो झन ह अपन अपन घर चल देबो, त दुर्गा मैया ल कोन ह रखही रे? एक तो पंडा ह घलोक गायब हे। ये दे टूरा जिंदा भूत ह ठेला पानी दिखत रे भाई गुठलू, इन रखे बर कहिथन। अरे, अरे, मोरो घर डहर काम हे रे भाई, मैं नइ रहि सकंव। तुम दोनों झन अइसने करहू त कइसे बनही रे टूरा? दोनों में से एक झन ला तो रहे ल लगहीच ना। हम तो नइ रहि सकन रे भाई, हम साफ साफ बतावत हन। महूं ह नइ रहि सकों रे भाई, महूं गंदा गंदा बता देथंव। अइसे एक दारी दिन भर गिंजरही बोकर्रा मन ह, अउ आज भर एदे देखे ल कहा त जियान परत हे टूरा मन ला। ए टूरा जिंदा भूत ला कहा न रे भाई गुठलू, कहीं निपोर तो नइ करत हे। तोर कान में का पथरा गोंजा गे हे रे? घर डहर काम हे कि कहा त तोला काई असन लगत हे? फेर तुहर पोंगा रेडिया चालू हो गे रे। जब तक के पंडा नइ आही तब तक के तुमन दुनों कोई ले में रहे लगही, बता दे हूँ मैं। अउ तैं हा होटल में भजिया खाय ल जाबे न रे? तोर असन कायर कपट नइ हों रे ढुलेना। मोर घर में एकदम हे जरूरी काम हे, तेखर सेती जावत हों, नइ तो तुमन ला केहे नइ लगतिस, महीं छरक डरतेंव। भइगे, भइगे, जादा प्रवचन झन दे। सोच भाई दुर्गा माता के जय बोला अउ अपन घर डहर निकल। बोल दे दुर्गा मैया की जय। चल ठीक हे रे, मैं जात हों, बढ़िया देखे रहू। हाँ, जा ना रे, अध्यक्ष बन गेंव कहिके बहुत डींग मारत हस। कइसे भाई जिंदा भूत, बने कहात हों नहीं? ए दे हमन दुनों कोई ला बकरा असन फंसा के चल दिस अपन घर। एमे का फंसाए वाले बात हे भाई ढुलेना? ए दे पंडा के आवत ले रखवारी कर देथन, तहन बस हो गे हमरो काम खतम। हव, तहूं ह बने कहात हस। लेकिन हाँ, पंडा महाराज ला ते एक घाव आवन दे, अतना बेर ले गायब हे ना, ओखर मजा ल बताहूं तबियत से। भाई ढुलेना, ते उही पार ले देखबे कुकुर बिलई झन आय कहिके, अउ मैं इही पार ले देखत हों कुकुर बिलई झन आय कहिके। हव, ठीक हे ना भाई जिंदा भूत, तोर डहर ते ह छेकबे, अउ मोर डहर मैं ह छेकहूं। अउ बीच ले सोच बछवा घुसरही तहन कइसे करबो? अरे बछवा गोल्लर ला आवन तो दे, लौड़ी के लौड़ी भदाभद पीटबो। अबे जिंदा भूत, तोर डहर ले वहां बिलई घुसर गे। अबे साले बिलई, तेहा जिंदा के रहत ले घुसर गेस। रुक, तोर मजा ल बतात हों मैं हा। छेक तो रे ढुलेना, छेक तो, छेक तो। अबे बिलई, कहाँ जाबे तेहा? रुक तो, रुक तो, अच्छा सोटियावन दे तोला। अरे मार, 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 मार। अरे अंधरा नहीं तो बिलई मारे छोड़ के मोला काबर मारथस तेहा रे? I am sorry रोटी भाई ढुलेना, मैं तेरे को भोरा से सोटिया डाला। तोर साथ अउ रहि गे तो ते सोटिया सोटिया के मोर टेकलिक ला चेपटा कर डरबे तइसे लगथे। सॉरी भाई ढुलेना, क्षमा, क्षमा, क्षमा। ले ना त खड़ा हो ना बे, का ढोलके ढोलके भियां चाटत रहिबे। एकदम जादा लग गे हे का भाई ढुलेना? नहीं, जरा से मोर ठेकली भर टोनका होय हे। सारे जगबखा, देख के मारे करबे ठेकली उकली ला। किरिया खा के कहात हों भाई ढुलेना, आज के बाद तोला नहीं मारंव। किरिया उरिया झन खाए कर रे जिंदा भूत तेहा। तोला खाना हे त जा ना दुर्गा मैया में सेब केरा चढ़े तेला खा ले। सही में लानो का भाई, दुनों कोई ना बढ़िया एक एक ठन केरा अउ दू दू ठन सेब ला खा लेबो। दुर्गा माई के भुवन मा हो, खेलत हे दुलरवा रन भन रन भन, नाचत हे दुलरवा रन भन रन भन। वही दे रे ढुलेना, पंडा महाराज आगे। कइसे गा पंडा, यही सब करने आथे यहाँ पर? का हो गे रे बाबू हो, तुमन कइसे कइसे गोठियाथो? मैं तो दुर्गा मैया के सेवा जतन करे बर आए हंव। अच्छा, त तें अपन खेत धान जोत जलाए बर गे रहेस न गा? अरे नहीं, नहीं, नहीं रे बेटा, मैं तो एक कन देखे बर गे रहेंव खेत डहार। पूरा 1 घंटा 95 मिनट हो गे तोला खेत डहार गे। हाँ न गा पंडा महाराज, बने कहात हे टुरा ढुलेना ह। एक तो खेत डहार ला देखे के होही त खेत डहार ला देख ले, नहीं तो दुर्गा माता के सेवा जतन ला कर ले। त एक तो तोर चक्कर में एक ठन बिलई ह घुसर गे रिहिस पंडाल भीतरी। त बिलई ल भगवारते नहीं रे टूरा हो। त बिलई ला तो भगवारे हन गा, ओखरे चक्कर में ए दे हमर एक्सीडेंट होइसे, अउ ए दे मोर ठेकली ह फूट गे। बिलई ल भगवारे हो त तुहर मुड़ी कान कइसे फूट गे रे टूरा हो? का दुख ला बतावंव गा पंडा महाराज, बिलई ल मारे के चक्कर में फट ले टूरा हमर ठेकली ला मार डरिस। अरे हिसाब से काम करे करो ना रे लइका हो, तहू मन हाल करहा करथव। ले ठीक हे त गा, हमन हा घर कोती जात हन, जा तहीं हा सेवा जतन ला करबे दुर्गा माता के। हाँ ठीक हे बेटा, ले तुमन हा जाव। अउ खेत उप डहर झन जाबे रे भाई, तोला बारंबार बता देथों मैं हा। हाँ अब नइ जांव रे बेटा, मोर बलदा तही मन चल दू देखे बर। हाँ ठीक हे पंडा महाराज, बोल दे दुर्गा मैया की जय। हे 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे ओ मैया अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। अरे आगेस गा पंडा महाराज, तहूँ हा गा बीच मझधार में छोड़ के वहाँ डोली खेत डहर किंजरे ल चल देथस। अरे काला बतावंव रे बेटा गुठलू, गजब के सुरता आत रहिस मोर खेत खार के, ता किंजरे बर चल देंव रे बेटा। हाँ हाँ, वइसने नी बने गा कका, तहूँ हा अलकरहा टाइप के काम करथस। ते हा बढ़िया दुर्गा माता के सेवा जतन ला करबे, मैं हा तोर खेत खार ला देख लूहूँ, हाँ। अच्छा, हाँ, ठीक हे ना बेटा गुठलू, लेकिन रात के रखवारी करे बर कोन कोन हा आहू रे? अरे, ओखर टेंशन मत ले ना ते पंडा महाराज, ओ टूरा दू झन ठेलहा हवे ना, तेन मन आही रात कन रखवारी जगवारी करे बर। ले ता आरती होए के बाद टूरा ला सोए बर भेज देबे, हाँ बेटा। हाँ, ठीक हे ना पंडा महाराज, मैं हा अभीच्चे जाके बतावत हंव। लीम के डारा ले चिरैया बोली। अरे आ ना बे साले भठैला मुंह के, भारी बेर होगे घला जोंगत। अरे जिंदा भूत, सुन तो रे। कोन हस बे साले, का होगे तोला? अबे साले जोजवा, पहिली मुड़क के देख ले रे, कोन हरों तेन ला। अरे अरे, गुठलू भाई ते हरस यार। त बे, पहिली देख ले कर, तेखर बाद गाली बके कर। सॉरी भाई सॉरी, भोरहा से मिस्टेक हो गया था। त का होगे भाई गुठलू, काबर चिल्लात रहेस तेला बता। अउ वो टूरा ढुलेना कहाँ हे रे? तुहर मन से एक काम रहिस मोला। ओह तो एक कनिक काम हे कि घर डहर गे हे रे भाई गुठलू, फेर ओह 1 घंटा होगे अभी ले नइ आहे। ओकरे टेंशन में तोला गारी दे डरे रहेंव मैं हा। ले काहीं नहीं होय रे, वो भोरहा से हो जाता है। ले ना त का काम हे तेला मोला बता ना जी। रहा ना, ओ टूरा ल आवन दे तहन दोनों झन ला बताहूँ एक संघरा। आ ना रे सारे ठेकला, के घंटा म आबे ते। हाँ, चल रे जिंदा भूत, जाबो। अरे मोर बात ला सुन ले रे ढुलेना, तहाँ जाबे रे। फेर तोर काय खंगे हे रे? एक कनिक खाली देखही त साले खस ले आ जही काम बुता तियारे बर। वाह रे उखानू चंद, कोन से मार ते हा पहाड़ बुता करे ल जाथस रे? तेन में टाय टाय गोठियावत हस। ले भाई गे बोल दे दुर्गा मैया की जय, का होगे तेला बता। सुन, अभी मस्त दुर्गा माता के आरती पूजा करबो, तहन घर ले खाना पीना खा के तुमन ला रात कन दुनों कोही ला रखवारी करे ल जाना हे। अउ कुकुर बिलई ला रात भर डंडा म ठठाना हे ना भाई गुठलू। अरे नहीं रे, कोनो कुकुर बिलई ला मारना उरना नहीं हे। हाँ ठीक हे, कुकुर बिलई ला हमन नहीं मारन, लेकिन बता तो, तेहा काबर नहीं आस रखवारी करे ला? अच्छा ले ठीक हे, महूँ आ जाहूँ दुर्गा माता के पंडाल में सोए बर, वो तो बढ़िया के बात हे। हाँ, त तेहा समस्त परिवार संग कथरी मुड़ेसर ल धर के दुर्गा पंडाल में सोए बर आ जाबे ना भाई गुठलू। चल बे, मैं एके झन नइ आहूँ रे सोए बर, घर के मन ला काबर लाहूँ मैं हा? अच्छा, ये बात हे, मैं कहत रहेंव भौजी ल घला ला लिही का कहिके। ले चल भागो बे, कहाँ जाथो तेला जाव, फेर आरती के बेर पहुँच जाहूँ दुर्गा पंडाल मेर। निमगा पागलेच हे सारे मन हा, हर बात ला मजाके समझे रथे। बोल दे शारदा मैया की जय। बोल दे अम्बे मैया की जय। बोल दे जगदम्बे मैया की जय। जगमग जगमग दिया ना बरत हे, अम्बे के आरती होवय हो माँ। जगमग जगमग दिया ना बरत हे, अम्बे के आरती होवय हो माँ। कंचन थारी मा धूप कपूर धरे, माटी के तिलक लगाए। ये मोरे मैया माटी के तिलक लगाए। पान फूल नरियर मैया ध्वजा सुपारी, तोरे चरण मा चढ़ाए। ये मोरे मैया तोरे चरण मा चघाए। जगमग जगमग दिया ना बरत हे, अम्बा के आरती होवय हो माँ। अम्बे के आरती होवय हो माँ। बोल दे दुर्गा मैया की जय। ये दे, बढ़िया आरती पूजा होगे, त जाव रे टूरा हो, बढ़िया खाना पीना खा के आहू, तहन पंडाल में सोना हे सबला। हव भाई, अब्बड़ मजा आही। हाँ, चलो चलो, जल्दी जाव त। ले त गा पंडा महाराज, महूँ ह घर कोती जात हों खाना पीना खाए बर, त आपो मन ला भूख उख लगत होही, त दुर्गा माता में सेव केरा चघे तेला खा लूहू। हव, ठीक हे न त बेटा, ले जल्दी आहू जाव। हाँ त पंडा महाराज, ए दे हमन खाना पीना खा के आ गे हन, अब कदे मेर सुतना हे तेन ला बता। हाँ बेटा, गुठलू ह घला आहूँ कहत रिहिस का रे, ओ कइसे नइ आहे? ओ हा तो 10 बजे आथे गा, ओला कहाँ पूछथस फालतू मनखे ला। ए दे, ए दे मेर सुतना हे रे बेटा, दुर्गा माता के जस्ट आगूच में। हाँ, चल तो रे जिंदा भूत, चल तो सुत। ए जिंदा भूत भाई, तोला बने नींद हा लागत हे रे? ए करा तो एको ठन नींद नी परत हे भाई, भारी छटपिट छटपिट लगत हे। उही दसा तो मोरो हावे रे जिंदा भूत, नींद परे के नामे नी लेवत हे। अरे टूरा मन हा कतके बेर के आगे हे जी, मही हा लेट हो गे तइसे लगथे। ये दे अभिच्चे तो सोक होवत हे रे गुठलू टूरा मन हा। अउ तेहा बने सेब केरा खास नहीं पंडा महाराज? हव रे बेटा गुठलू, मैं हा खा डरे हूँ। ले त ठीक हे पंडा महाराज, महूँ हा टूरा मन सा सो जथों, तहूँ हा ऊपर में सो जा दुर्गा मैया के बाजू में। हाँ बेटा, हाँ गुठलू, ए दे महूँ हा ढलगत हूँ। अरे तुमन हा सो गेव का बालक हो, नींद हा पर गे रे? कहाँ निपोर इहाँ नींद हा परही रे भाई गुठलू, इहाँ मच्छर के चवई के मारे साले गोड़ हाथ हा फूल गे। अउ तोर नींद हा पर गे का रे ढुलेना? कइसे चिंव चांव नी करत हस रे? मैं हा तोला कुकरी पीला दिखथों रे, तेन में चिंव चांव करत रहूं रात भर। अरे ठेकला, मोर कहे के मतलब तोर नींद हा पर गे का, सुत गे हस का कहत हों जी? मच्छर मन के चबई के मारे गोड़ हाथ हा फोरा पर गे, त का निपोर ला नींद परही? ले रे भाई, कइसे करबे रे ढुलेना, आँखी कान ला चपक के सुत जा। बोल दे दुर्गा मैया की जय। ए काय तोर जनरेटर असन आवाज रे? सोज भाई अपन नाक ला मुंद के सुते करबे। का बताओं रे साले जिंदा भूत ला, कतको समझा ले, एक ठन बात ला नी माने। बिचारा हा नाक ला बजा बजा सुतत त तोर का जियान परत बे गुठलू? त अइसने नाक ला बजा बजा सोही त हमर नींद हा डिस्टर्ब नी होही बे? वाह रे हुसियार, तेहा चिल्ला चिल्ला के हमर दिमाग खराब करथस त हमन हा तो नी कहन। अउ बिचारा जिंदा भूत हा नाक ला बजा बजा सुतत हे, तेखर बर खिसियावत हे टूरा हा, देख ले। ये दे, अब मोर दिमाग खराब होवत हे रे, कल से नी आंव मैं सुते बर। नहीं आस त मत आना रे गुठलू, हम बुआ ना नी आन जा। तुमन हा काबर नी आहू बे टूरा हो, तुमन ला आना छे बता दे हूँ। अच्छा, हमन हा एमेर मंगसा भुसड़ी चबवाबो, अउ तेहा कूलर के हवा में फरनाक सोबे न रे। त तहू मन हा अपन घर ले पंखा ल धर के नी लालू रे। हमर घर तो एके ठन पंखा हे रे, तेन में हमर दाई ददा हा सुतथे, अउ पंखा ल हमन ला लेबो त उमन हा कइसे करही? हाँ, त अब मैं हा नी जानो, चुप कर सुत। हाँ, त मैं हा चुप कर सुते रहे हों, तहीं हा पटर पटर मारत हस, अतेक तोला कंझट लगत हे त चुप कर, अपन कान में पोनी ल गोंज के सोवस नहीं। तार तोर मुंह ला रे, कतेक लड़हूं तोर संग। मोर संग तो तेहा लड़ेच नी सकस, तोर का तो खुद पावरेच नहीं हे। हाँ, कोन पादिस रे सारा मन हा, अब्बड़ बस्सा गे। हाँ, अब ले सुंग रे ढुलेना। ये दई, कखर जहरीला गैस रे, सांस ले बर दिक्कत जावत हे। यही दे, यही दे, ये टूरा पदरा हा पादे हे। हाँ, नींद खराब कर दिस रे, टूरा पदरा हा। कुकुर बिलई पंडाल कोती थोरे खुसरे हे रे, देखे रहू। तोर गैस के मारे तो कुकुर तो कुकुर, मुसवा तक नी घुसरे। ये दाई, ये टूरा पदरई के मारे हमला मार डारही तइसे लगथे रे साले पदरा हा। भगाओ बेटा ला, बहुत लाहो लेवत हे। ले अब नी पादो रे भाई, चुपचाप सोवव। सुन ले रहा रे ढुलेना, ये टूरा अब नी पादो कहात हे। अब के बार पादही ना, त बन्नेच कुटेला मारबो सारा ला। हव ना, मैं ह त बन्नेच गदागद मारहूं, नहीं छोड़व टूरा ला। ले रे जल्दी सुतो, बिहनिया जल्दी कन उठे लगही। बोमकारी नहीं तो ढोरस ढोरस पादत हे अउ जल्दी सुतो कहात हे। चल भाई ढुलेना, आंखी बंद करो, बोल दे दुर्गा मैया की जय। चलो उठो रे पदरा हो। बिहनिया होगे का ढुलेना? हाँ बिहनिया होगे, मैं रेडियो ल चालू करत हंव। मैं नी जानो रे भाई, जा पंडा महाराज ला पूछ ले। पंडा महाराज, रेडियो ल चालू कर देबे गा, मोला आवय नहीं ना चालू करे बर। हाँ ले ठीक हे बेटा, मैं ह चालू कर दूहूँ, तुमन ह जाओ वीडियो ल बंद करो भाई, बिकट लंबा होगे हे। हाँ पंडा महाराज, जात हन। ले रे गुठलू, वीडियो ल बंद करा, बहुत लंबा होगे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही त लाइक शेयर करे बर मत भुलाहू, अउ सब्सक्राइब के बटन ला कोचक दहू दादा। त मिलथन अगले वीडियो में, टाटा बाय बाय।